ऐतिहासिक बिरहा हमें आशा ना बल्कि पूरा विश्वास बा के बिरहा के आप लोग पसंद करब। ये दुनिया में जौन मर्द होलन जौन बहादुर होलन वो एक दिन मरेलन, चाहे कुछ भी हो जाए मान सम्मान के साथ खिलवाड़ नहीं करेलन। लेकिन जौन दोगलवा होलन वो रोज मरेलन, रोज जिएलन। एक बीरस की बिरहा फरमाइश बाप लोगन के ऐतिहासिक बिरहा 4 लाइन भूमिका से कहे पल कैसे मास्टर। नगर में ये थी छत्रानी बुढ़िया, हरिवंश यदुवंश बेटे सुंदरी, मर्यादा कायम रखे कुल के बेटे, चेताती थी बुढ़िया बेचारी नजर धर। मर्यादा कायम रहे कुल के बेटे, चताती थी बुढ़िया बेचारी नजर भर। इतना भैया दादा चाचा लोग बैठल बनी, हाँ धून तरस के एंजॉय करे वाले भैया लोग रहलन। असली बिरहा सुनवैया लोग बैठल बनी, तनी गौर कर जाई बिरहा ज्यादा दूर के नहीं खे, एकदम करीब का बिरहा बा। तनी गौर कर जाई गजल के भाव हो कैसे मास्टर। एक गजल के हम बिग गंगा चैनल में गोले रही कैसे मास्टर। मुझे कर दे माला माल, मेरी लॉटरी निकाल, मेरी लॉटरी निकाल। कहानी कैसन बात नहीं गौर करी जाई। यही उत्तर प्रदेश में एक जगह बा, ओ जगह के नाम मेहनगर बा। मेहनगर में एक विधवा मतारी विधवा माई का दूग बचवा बड़न, नाम डालत हुआ का बा हरिवंश सिंह और यदुवंश सिंह। माई दोनों बचवन के अपने गोदी में लेके बैठा के और कभी के बेटा हमार लाल, हम बहुत मेहनत मजदूरी करके तू लोग के परवरिश करत बनी, लेकिन हमारी मान सम्मान पर दागी मत लग दी है बेटा। माई अपने दूध के कसम देती ही है कैसे। बेटा दूध वाला कर्ज, बेटा दूध वाला माई कहत बा के बेटा आए हरिवंश आए यदुवंश, हम बेटा मजदूरी करके मेहनत करके तुम लोग के परवरिश करत बानी।
बड़ा हो के बेटा मान सम्मान पर दागी मत लगे दी हो। माई अपने दूध के कसम देत बा, अपने खानदान के परिचय देती हम माई। जौहरी कहे पे जौहरी के स्वर्गीय रामदेव गुरुजी बुल्लू गुरुजी गावे, बुल्लू गुरुजी गावे कैसे मास्टर? माई कहत बा या हसान गीत को गाए सम्मान से सारी नगरी, दुश्मन के आगे बेटा ना झुके माथ की पगड़ी। समैया बीतल त भइल का, धीरे धीरे दोनों की आई मदमस्त जवानी, हरिवंश सिंह की चर्चा वीरता की बड़ी कहानी। आखिर समैया धीरे धीरे बीतल हो भैया। माई का बड़का लड़का जेकर नाम हरिवंश सिंह बतावल गई। हरिवंश सिंह का वीरता का परिचय लहरे लागल, ललकार हो गई। यहाँ से लेकर के दिल्ली तक दिल्ली के मुगल शासक जेकर नाम औरंगजेब बा। पहले ने का कहे के पड़ल, औरंगजेब दिल्ली से मुगल शासक औरंगजेब मेहनगर के धरती पे आके हरिवंश सिंह से दोस्ती कैलन ह, गले लगौलन ह। कहलन के हरिवंश तुहार वीरता का परिचय सुन के ललकार सुन के अइली ह। यहाँ तक तो स्वर्गीय बुल्लू गुरुजी गावे, लेकिन रामदेव गुरुजी गावे कैसे मास्टर? हरिवंश सिंह से आखिर औरंगजेब दोस्ती कैलन ह। एक हिंदू एक मुसलमान एक थाली में खाए लगलन। वो गांव जवार के लोग कहे लगल, वाह ये दोस्ती को कोई के नजर ना लगे। धीरे धीरे समैया बीतल। एक दिन औरंगजेब अपने दिल के बात हरिवंश सिंह से कहलन ह, कहलन के हरिवंश हम तो से कुछ कहल चाहत बनी। हरिवंश कहलन की कह का कहल चाहत बड़? कल कितना दिन ये मेहनगर में रहनी, बड़ा मान सम्मान मिलल हो, लेकिन एके गो कमी खाली रह गई बा। जानत हुआ का? हमारे एके गो बिटिया बा। औरंगजेब कहलन ह कि हमारे एके गो बिटिया बा, चाहत बानी कि बिटिया के बियाह हो जा। हरिवंश कहलन की चला त लइका देख के कई शादी कर दी जा। कहलन की ना, बात ही नहीं खे। ए हरिवंश हम चाहत बानी कि दोस्ती रिश्ता में बदल जाए।
कारण कि मतलब ये है कि हम चाहत पड़े कि तू हमरे बिटिया से बियाह कलो। सुनलन हरिवंश आंख लाल लाल डांट कर क्या बात दिए। अरे औरंगजेब शर्म नहीं खेयावत एक बाप होके अपनी बेटी खातिर एक मुसलमान होके बेटी खातिर इस रिश्ता खोजत बड़ा। औरंगजेब एकदम गनगन गनगन कांपे लगल कन बाप हो बाप जितना प्यार बा उससे कहीं ज्यादा नफरत बा। कारण के हरिवंश अरे मर्दवा इतनी सब मजाक खा कैली तू इतना बबूला हो गईला हम मजाक कैली हम हमार बिटिया से बियाह तो के नइखे करे के हम तो की अंदाजत रहले कि देखी तू कहे लगा। हरिवंश करण की सुना हमारे घर में हमार बड़ी सुंदर दुल्हन बा। आज तक ये मेहनगर में हर बहन बिटिया के बड़ी सम्मान करीला और तू ऐसा बात बहुत बड़ा। हरिवंश सिंह औरंगजेब के समझावत बन गीत लगल गीत कवन बा। मेहरारू के कब हल्का ना लेवे के चाहिए। मेहरारू अपने मर्द के कब बड़ाई करी कब बुराई करी ओकर कोनो गारंटी नहीं थे। मेहरारू को हथिया का जब करिए बलम तकरार जब करिए बलम तकरार नत हो जाई मजा बेकार। हरिवंश सिंह औरंगजेब से कलन कलन की औरंगजेब आज तो मजाक करे लेकिन भुला के ऐसा मजाक करी हम मत। कलन का हरिवंश कहे मन मार ना सोना धर्म हमार। कैसे करी शादी बालचारी बीतऊ हो
हरिवंश समझौलन बुझौलन ह औरंगजेब कहन कि ठीक है भैया ऐसा मजाक कबो ना करब फिर से कैसो कैसो एक भैलन ह समय बीतल ह जब औरंगजेब दिल्ली जाए लगलन ह आंख में आंसू बा दोनों दोस्त के हरिवंश सिंह का औरंगजेब के आंख में आंसू बा जब जुदा होके लगलन औरंगजेब बन का हो हरिवंश अरे मीत अब जात बानी शायद कहीं आईब कि ना आईब लेकिन हम तो कहत बनी महाराज घर ही न रहबा चलता दिल्ली घूम लेता तोरे जीवान मन हो जाई हरिवंश करन की ठीक है न कहत बड़न गैला में का लगत बा बारे हरिवंश सिंह अपन बोरिया बिस्तर उठौलन ह औरंगजेब के साथे दिल्ली गईलन ह वो दिल्ली में बड़ी मान सम्मान होत बा बड़ी स्वागत सम्मान होत बा और राज दरबार में हरिवंश सिंह का स्वागत सम्मान होत बा औरंगजेब चाय नाश्ता करावत बाड़न जवन चाहत रहलन कैसो कैसो त लेके गईलन ह इतना भीड़ लागल बा सब कोई देखत बा वही भिड़िया में होए का जात बा हीरामन जी का लड़का आदरणीय राहुल यादव जी शिवगंगा ट्रेवल्स कहां से कहां तक सिकंदरपुर से लखनऊ तक 100 रुपए देकर के सम्मान के बहुत बहुत धन्यवाद नमस्ते प्रणाम भाई आप हुलगन के नमस्ते प्रणाम देखिए औरंगजेब के दरबार में चाय नाश्ता होत बा अब देखिए ये बात बिगड़ल आखिर भइल का माकर गीत लागल गीत का बनवा कोनो सहेली अपने सहेली से दूगो सहेली दूगो लड़की आपस में बतियावत है वो लड़किया कहत अपने सखी से का नैहर से जब ससुरा गईलू नैहर से जब ससुरा गईलू तो बजे दिया बुतैलू भतार संग हरिवंश बैठल बाड़न सब कोई घेर के बैठल बा चाय नाश्ता लोग करत बा तब तक इतनी सुंदर लड़की इतनी खूबसूरत लड़की पहलवान भैया इतनी खूबसूरत लड़की कई बार आईला कई बार गईल हम कहिला कि कितनो सनगर कितनो पनिगर मरद रही कही की बगलिया वाली के ना देखो एकदम कतई ना देखो हम एकदम गारंटी के साथ कहिला उमानी ना ताकि जरूर सुनील पहलवान से पूछा सही बात है सुनील भैया पहलवान जी कितनो पनिगर कितनो सनगर मरद रही कितनो कसम क्रिया खाई की बगलिया वाली के ना देखब त ना देखब लेकिन हम कहिला कनखिए ताकि लेकिन ताकि जरूर हरिवंश चाय पियत बाड़न उ लड़किया कई बार आइला कई बार गईली ह अब भइल का कहे के पड़ल देखा मुखड़ा चांद का टुकड़ा आशिक हुआ दीवाना जमाना क्या करेगा जमाना हरिवंश बड़ी मान सम्मान के ख्याल करत रहलन उहे हरिवंश लइकिया के देखी कलन करी बाप हो बाप ऐसनो चीज धरती पर भई बा का हरिवंश सब ओकरी पीछे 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 लगलन घूमे औरंगजेब से कलन कहो ए मर्दबा ए हरि कलन के औरंगजेब ई लइकिया के तनी परसे बतावा ना ई के ह औरंगजेब कलन की है ना मार बिटिया हो यही से कली ना के बियाह कला हरिवंश भर अकवारी पकड़लन ह कलन की जवन मेहनगर में गलती कैली ह उ नाही क के ओके क्षमा कर दो
तू जवन चाहबा हुए हम करब। आखिर कैलन है का कर लिया शादी गरीब वंश धर्म निज त्याग हो। धीरे धीरे दिला के छाया लागल धागा का याद हो। नहीं दीवानी बस में जवानी जल पागल परवाना जमाना क्या करेगा जमाना क्या करेगा। ये देखें 101 रुपए देकर के सम्मानित किए हैं जनता हॉस्पिटल मधुबन व्यवस्थापक आदरणीय संजय कुमार जी 100 रुपए देकर के सम्मान किए। चरणों में कोट कोट नमन। आप लोगों के नमस्ते प्रणाम भाई, बहुत बहुत धन्यवाद। आखिर हरिवंश और मुसलमान के बेटी से बियाह कर लेलन ह। बियाह करत तनिको देरी नहीं कैलन ह। लेके मैं नगर के धरती पे अइलन। लोग कहे लगल खाई देखा हो, वही गौवा के लोगवा कहे लागल। आज तक हरिवंश हर बहिन बिटिया के बड़ी सम्मान करत रहलन ह। पता न कौने मेहरारू हाथ पकड़ के लेके घरवा में जात बारन। उनका मेहरारू जवन पहली की मेहरारू रहे देखलस दुआरी पर खड़ी बिया, एकदम आंख गुस्सा में लाल लाल बा। कलश का हो घर में जइहा हमार बात सुना। ई के लेके आइल हवा। हरिवंश कलन की सुन बियाह कैली हो, ये हमार मेहरारू हुआ। डांट का बात देलस कलश शर्म ना आइल। तू ही ने कहत रहला कि माई दूध की कसम दे के गइल बा। कैसन मरद बड़ा लाज ना आई तू के। तू अपने वीरता पर बड़ी घमंड करत रहा ना। तो के हेतनी सागर लाज होइल होत ना, कैसन काम ना कैले होता। वो वीरांगना ललकारत है टेरी के भाव कैसे मास्टर। लागल डांट का बात देलस कलश की शर्म ना आइल। बियाह के कैला है ना रोत ह कहत ये कैसे टेरी के भाव है। अरे छत्रानी बोली करके ये गर्जना, छत्रानी बोली करके ये गर्जना, पानी के बीच पत्थर ना होगा। घर छोड़ के जात बनी, आज के बाद कभी वापस ना आई। यही के लेकर रही हा कसम खलस कलस की जा, आज के बाद लौट के ना आई। गइल तो ठीक हो भैया, न ससुरा में रहल न नैहर में गइल। आखिर गइल तो गइल कहा। गीत लागल स्वर्गीय रामदेव गुरु जी का गीत बा कैसे मास्टर। स्वर्गीय गुरुजी लोग आवे हमन ना का पवल जाई, लेकिन तनिसा कोशिश रहेला कैसे मास्टर। पिया परदेसिया न भावे अंगनावा, अरे बिरगी बनली बास से चारिया रे मेरी उड़ी उड़ी जाहले या छरिया।
वीरांगना कहा गई बा कैसे? अरे जाके जंगलवा लगाली हली डेरावा छात्रानी करे गुंजारावा रे तरी मांगिया के सेनुरावा। छत्री घराने की वीरांगना एक जंगल में जाके डेरा डाल देली हो। मर जाई कहीं ना जाई कौन मुंह दिखाई हम नैहर में और ससुरा में। बड़ी मान सम्मान रहे ना, हमारी मान सम्मान के साथ बड़ी अत्याचार बड़ी अन्याय भइल। हाँ तो वो एगो मर्दे रहे, मेहरारू घर छोड़ के कहाँ गईल खोज खबर नहीं लेलन। वो मेहरारू के दूसर की मेहरारू के पाके समैया बीतल तब भइल का कहे के पड़ल। इधर हरिवंश जनमाए दोलनवा अरे आजम और यजम हुए बाला बनवा। हिंदू नर नारी पक्कर जुर्म भारी अरे बुढ़िया मतारी के चारवा रे परी मांगिया के सेनुरवा। फिर से सम्मान किया गया। सौवाहन निःशुल्क सेवा आदरणीय टुन्नू गुप्ता जी सतीश जी सम्मान किए, बहुत बहुत धन्यवाद। नमस्ते प्रणाम बा आप लोगों के नमस्ते प्रणाम। कलश की मर जाइब लेकिन ना जाइब। समय बीतल हरिवंश सिंह जौना मुसलमान के बेटी के लेके आई रहलन। हरिवंश सिंह का जन्मन ओकर दूगो बचवा पैदा भइलन। जानत हुआ नाम का रखलन? वो लइकवन के नाम रखलन आजम और अजमत। गौवा के लोग कहल कि जायम मर्दवा हेतनी सा लाज ना आइल। बियाह कैला मुसलमान के बेटी से कोनो दिक्कत ना भइल, लेकिन ये लइकवन के नाम पैसा रखले बाड़ो। कौन गम के कोनो गम नहीं खे जे कही अपने घरे न रही। समय धीरे धीरे बीतल। वो दोनों लइका एकदम शेर के जैसे बनौलन ह, एकदम बहादुर बनौलन। गौवा के लोग हाँ तो भैया माने के परी। जैसे हरिवंश बहादुर रहलन हम वैसा लइका भी बहादुर बाड़न, लेकिन शेर तरहन बहादुर तरहन हम। लेकिन मेहनगर के लोगन के हर घर में बहन बिटियन के संग बड़ी अन्याय करे, जियल मुश्किल कर दे रहलन। एक दिन वो जंगलवा में जाके और बुढ़िया माई के भी सतावे लगलन हम। कोनो माई के अचरवा पकड़ के खींचत बा, कोनो हथवा पकड़ के खींचत बा। माई हथवा जोड़ के रोत बा कि ए बेटा तू के बड़ा भैया कहाँ सैला बेटा। एक जना गौवा से का रोत बड़ू हो, काहे रोत बड़ू नहीं कुछ चिन्हत। हरिवंश भैया के दोनों लइका बाड़न। माई के कलेजा फट गइल हो। माई करस के बेटा ए बाबू तोर बाबू हमें ना बतौलन हम पर पहिल की माई बानी हो बेटा। उ लइकवा करन के कर माई आखिर कैसन माई तू हमन के माई ना बाड़ी। माई के खिया सासू आवत बा जनात बा कि बचवन के हाथे माई की इज्जत चल जाई। कहत बा कैसे ई होगी स्वर्गीय रामदेव गुरुजी गावे कैसे मास्टर। गिर जाला ना
जोड़ के लइकवन से कहत बा कैसे अरे भारी भारी जाला नारे नयनवा भारी भारी जाला नारे नयनवा भारी भारी जाला ना माई बहुत मनावे के कोशिश कैलस हिया माई से जब बर्दाश्त ना भइल खींच के एक छापा मल्लस काश करे बदतमीज तोर बाप अत्याचार कैलस त घर छोड़ देली हई जंगलवा छोड़ के कहां जाई रे माई का बात सुन के दोनों लइकवा कन खे बुढ़िया के देखा माई कलस की हम बर्दाश्त करेली बड़ी बर्दाश्त कैली सुना हमके हल्का में मारा लोगन बर्दाश्त के लिए कर मतलब ही ना होला वही जंगलों में जौन भैया बतौलन हम माई रस के भैया एगो राखी लिया दो एगो पत्र लिख दो जहां शहद बनी भैया वहीजा भेजवा दो माई बहुत जल्दी में पत्र लिखवा के और राखी या पत्र कहाँ भेजले बा मराठा कुल के शासक छत्रपति शिवाजी महाराज कबो अन्याय के बर्दाश्त ना करे कबो बर्दाश्त ना करे एगो बहन के खबर एगो भाई के पास गई तो कहे ना आग लग जाई हो माई के खबर गई तो भाई का कहे के पड़ल राखी पत्र पठाई सेना सजा के लेके मेहनगर के धरती पे अइलन ह मेहनगर के धरती पे आके ओ बुढ़िया माई का जंगलवा से बुलौलन ह माई के करण की बहन तू ऐसे रह तो के कहीं जाए के नहीं खे एकदम गनगन गनगन खपत बाऊ छत्री घराने के वीरांगना छत्रपति शिवाजी महाराज का हमके आजम अजमत से तत्काल मिले के बाद बुलवा दिया जाए आज ही मिलना है। कई बार खबर गई वो आजम अजमत कोई के बात के ध्यान न दे के करे पास इतना ताकत हो गई के करे पास इतना हिम्मत हो गई कोई नजर मिला के बात ना करेला वो हमसे मुलाकात कई चाहत बा आजम अजमत तलवार लेके अपन सेना लेके चलन हा छत्रपति शिवाजी महाराज दुरही से देखन करन के वाह काई जवानी बा काई रंग बा लोगन का ई जोड़ी कितनी सुंदर बा लेकिन कमी बस तने बा छत्रपति शिवाजी महाराज कलन हम पापड़ से कैसे क्रोधित शिवाजी रूप किया विकराल काल भी रोकी
मंडल हो जाई लाल काल भी रोकीना। दोनों लड़का लगलन तलवार निकाल के चमकावे। करा निकाल भाऊ, अगर जान प्यारा मत जा, छोड़ा लोगों से मोहब्बत ना लगावा जा। छत्रपति शिवाजी कहलन की आइल है तो कुछ कह के जाई। छत्रपति शिवाजी महाराज आखिर कैलन है का अल्लाह के भाव है कैसे। दूसरे के खातिर फरे आमावा के डाल। संत जनम ले ले दूसरे के खातिर। दूसरे के खातिर लारे पीर परिदान। छत्रानी बगिनिया पदे शिवा सयनिया। छत्रानी बगिनिया पदे शिवा सयनिया। लारे माई दुर्गा के कई जयकार। काटी काटी काला तकीरे हो मारा तनी के। काटी काटी काला तकीरे हो मारा तनी के। मेहनगरिया में मचल महाराज। छत्रपति शिवाजी महाराज और लइकवन के जब देखलन ना गुस्सा निकलन तलवार। माई दुर्गा के जय जयकार लगा के आजम अजमत के दौड़ा लेलन ह। हाकार मच गई, लोग इधर उधर भागे लागल। आ जाई जा जाई जा आराम। एकदम लहू लुहान हो गइलन, आंख लाल लाल हो गइल, खून से लथपथ शरीर। दुनहु के मुड़िया लेके जब एकदम झुलावत के लेके चलन ह। गौवा के लोगवा कहे लागल, गौवा के लोग कहे लागल वाह वाह रे बहिन। लोग कहे लागल कि तू बधाई के पात्र बाड़ू, धन्य बाड़ू तू कि बहुत बड़ा उपकार कैलू। उ छत्री घराने की वीरांगना देख एकदम रोवत बगन कर गन कापत बकरस की भैया हमें दुनहुन के समझावे खातिर बोलौले रहली हो। जान से मारी के ना बुलौनी भैया, लेकिन कहल जाला कि अन्याय सहल भी एगो पाप होला। बहुत बर्दाश्त कैली जा। ये मेहनगर के लोग हर घर के बिटिया घर से बाहर निकल के अली है कि आज हमन के आजाद हो गई जा। छत्रपति शिवाजी महाराज वो गांव वाले के बात सुन के कहलन कि देख बहन जात बने आजम अजमत बड़ी जिद्दी रहलन ह। इन्हन के कुछ निशानी रहे के चाहिए। पूरा बिरहा के निचोड़ एक खड़ी में कवि जी लिखलन ह। आजम अजमत निशानी रह का गई। खड़ी के भाव कैसे मास्टर।
जेकरा नाम पे बनल बा आजमगढ़ जिला। आजम के नाम से आजमगढ़ जिला बनल। छोटका भाई अजमत के नाम से का बनल कहे के पड़ल। आजमत के नाम से बनल एक शहरिया आज जेकरा के अजमतगढ़ जाने नर नरिया। आजम के नाम से आजमगढ़ जिला बनल। आजमत के नाम से यही आजमगढ़ शहर में जियनपुर के बगल में अजमतगढ़ शहर बनल बा। कहे पर कैसे टूट गया दोनों भाइयों के किलवा तो जेकरा नाम पर बनल बा आजमगढ़ जिला। के नाम से ही आजमगढ़ में अजमतगढ़ शहर बनल। जौन जंगलवा में जौन हरिवंश सिंह का पहिल की मेहरारू जाके जिए मर के कसम खैले रहली ओ जगह के नाम रानी के सराय पड़ल। लेकिन जौन हरिवंश रहलन पूरा खेल हुए रचलन पूरा भूमिका बनौलन उनहु के नाम से एक जगह बनल बा आजमगढ़ में जेकरा के लोग कहेला हरिवंशपुर मोहल्ला। जे भाई गईल होई जानत होई जहाँ आरटीओ ऑफिस बा पहलवान सिंह के मूर्ति के बगल में ही हरिवंशपुर मोहल्ला वही मोहल्ले में मूर्तियां बनली है हरिवंशपुर मोहल्ला बोलल जाला। तो ये आजमगढ़ के इतिहास रहे। आखिरी भाव कहे कुल कैसे गुरु बिहारी गुरु रमन